राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा। आप सभी श्रोताओं रो रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे घणा मान सूं हार्दिक स्वागत है। आज आपां आ बात करांला के कोई मिनख ने धन रो, दौलत रो, जागीरी रो, घर मकान रो अभिमान नी करणो चाहिजे। कोई भगवान रे दियोड़ी माया है, अन आ सब जिकी आपां ने संसार में जिकी चीज प्राप्त हुई है नी, तो बा सब कांई है के भगवान री दियोड़ी है और भगवान री दीन है। तो आपां आज आ बात करां के एक ठाकर साहब हा, कोई घोड़ी चढ़ियोड़ा जावे हा। अब बे जावता जावता रास्ता में कांई है के कोई चार पांच एक पंच बैठा हा। अब बे चारूं पांचूं ही बैठा वातावरण करता हा और ठाकर साहब ने देखिया, जणा ठाकर साहब रामा सामा करिया, मुजरो करियो और ठाकर साहब कांई है के बा बात हुणी कोनी। आ बात आपां शुरू करां, इणूं पहला आप लोग इण वीडियो ने लाइक कर दीजो, आगे भी शेयर कर दीजो और आप लोग कमेंट करन जरूर बताजो कि आप की जगह आ बात सुणो। इणूं पहला वाली वीडियो माथे जिका कमेंट आयोड़ा बे लास्ट में ही पढ़न सुणावांला सा। हमें आ बात करां आपां शुरू, ध्यान लगान सुणो सा। तो ठाकर साहब कांई है के घोड़ी माथे चढ़ियोड़ा और रस्ते रस्ते जावता। तो कांई है के आपरो कोई काम हो, जिको काम करने वास्ते दूजे गांव जावता। तो बे मन में विचार करियो के दूजा गांव जावां हां और कोई काम है जिको घोड़ी लेन हाल जावां, बेगा पाछा आवां। कांई एक पुराने समय रे मांई ऐ साधन होता। जे किण कनी 2 रुपया होता तो ऐ साधन राखता, घोड़िया, बळदां री गाड़ियां, ऊंट गाडा, बाकी नी जणा पाळे ही बेता। दूजो तो कोई साधन हो कोनी। तो ठाकर साहब कांई है के मन में विचार करियो के आपां रे कने घोड़ी है और घोड़ी लेन हाल जावां। तो ठाकर साहब मन में विचार करियो के आपां रे कने घोड़ी है और आपां पाळा क्यों जावां। अब ठाकर साहब घोड़ी में चढ़ परा और घोड़ी तैयार करी है। ठाकर साहब घोड़ी माथे चढ़ परा और बठूं रवाना हुया है। अब ठाकर साहब चालता चालता आपरे गांव 10 कोस छेटी आयगा। अब 10 कोस छेटी आया और ऐंदी बां ही, आपां ई कीजे के ऐंदा गांव रे में जावां, आपां ई देखां के आपां ने यूं लागे कि इण गांव रे में आपां ऐंदा हां। यूं घणी रीति रिवाज, रहन सहन सब हगीज वे, पर मन रे में कांई है कि आपां ने थोड़ो शंका रेवे कि आपां रो गांव है जिको लार रेगो और अब दूसरो गांव आयो है। तो ठाकर साहब कांई है कि कोई जंगल रे मांकर हूं परा और निकलिया, गांव दूजो हो, ऐंदो एरियो हो। तो ठाकर साहब विचार करियो के दिन री पधाण टेम है और शाम री 4-5 बज गई है और ओ घणो जंगल है और इने पार कर परा पछे कोई गांव आवे बिण में आपां जा परा और रात वासो लेवां। तो अबे ठाकर साहब मन रे में विचार करता करता जावे हा। मार्ग रे में कांई है के चार पांच आदमी भेळा होयोड़ा बैठा हा। अब बे चारूं पांचूं कांई है के पंच हा। उठे कोई पंचायती पड़ी और वे पंचायती करता। अन पंचां रो काम तो ओ ईज है पंचायतियां करना। कांई एक मोटा गांव वे और घणी बस्ती वे तो बारे कांई एक डोढी पंचायतियां पड़ती रेवे और पंचां रो तो ओ ईज काम है। ढंग रो कोई मिनख वे, बिने कांई है के लोग घरे छोड़े कोनी। कोई काम वे तो कह दे सा, हालो सा, म्हारे पंचायत है जी करनी है। अब ठाकर साहब घोड़ी माथे चढ़ियोड़ा जावे हा और वे चार पांच जणा बैठा मन में विचार करियो के ओ घोड़ी माथे जावे है जिको है तो कोई खानदानी आदमी, के भाई आपां हकरो आदमी देखां और खानदानी आदमी है तो इने आपां रामा सामा तो करां। तो अबे बे बैठा बैठा ठाकर साहब रामा सामा करिया, कियो ठाकरां मुजरो सा, तो ही ठाकर जवाब नी दियो। जिते एक दूजोड़ो आदमी कियो के ठाकरां मुजरो, जय माता री सा, तो ही ठाकरां पाछो जवाब दियो कोनी। तो बे मन रे में विचार करियो के शाम री टेम है और ठाकर कोई उतावळा कठे जाता वेला। के कोई ऐंदा मिनख है और ओळखे कोनी, जणा रामा सामा नी करियाला। तो एक आदमी बैठा बैठा कियो के कणी काम पड़े तो मने याद करजो। आ बात करी और ठाकर मन में होच्यो के आपां रे कांई काम पड़े। आपां तो आपां रे धंधे जावां और आपां रे कने साधन है गाड़ी घोड़ा खने वे जणा मन में होचां के भाई तेल थाक जाई, पिंचर हो जाई। घोड़ी खने है और भूख लागी तो चारो चार देवां, तिर लागी तो पाणी पाई देवां, आ दौड़ घणी। आपां आपां री मंजिल जावां और आपां रे कांई करावणो अण कनूं। तो ठाकर यूं मन रे में विचार कर और रवाना हुया है। और आगे है जिको कोई एक गांव देखियो, तो मन में विचार देखियो के गांव दीवे है और आपां कठी जावां, रात रेवां अठे। हैन काले आपां रे जठे जाणो है, काम जा परा और पाछा जावां। तो बूढ़िया कहता के कुआ ने कुओ नी मिले, पर मिनख ने मिनख मिल जावे। पर मिनख तो आप जाणो के 5 कोस जाओ, 25 कोस जाओ, कठी काम पड़ सके। हैन मिनखां रो काम तो मिनख ही काढ़े सा। तो ठाकर साहब अब दिन री बदाण कोई गांव रे मांई बड़िया। गांव रे मांई बड़ता ही एक कोई तेली रो घर आयो। अब तेली रे घरे तके कांई एक कोई घाणी लगायोड़ी। तो गांव रे मांई बा एक ही घाणी। अब बीं गांव रा सब लोग कोई रे तिल पाके जण तिल उठे लेन आवे, कई रे रायड़ो, कई रे सरसों, बे पाके तो घाणी करावने उठे ज लेन आवे। जिकी भी चीज लेन आवे, बिनो तेल काढ़ दे और बिनी खल है जिकी बो राख ले। आज भी गांव रे मांई ओ है रिवाज। तो बो तेली कांई है के खने 2 रुपया हा, पूरे गांव रे मांई बा एक ही घाणी ही। उठे कांई है के पूरे दिन गांव रा आवता और घाणी करावता। तेली कांई है के पूरे दिन रो कांई हुयोड़ो और घाणी री साफ सफाई कर परो और घरे जान बैठ गो। अब दिन री बदाण हुई और ठाकर बुठे पुगा। ठाकर कांई है के अंधारा में ठा पड़ी कोनी। तो घाणी रे जिको बिने घोड़ी ने बांध दी। पूछ्यो नी के मैं घोड़ी कठे बांधूं। ठाकर है जिको बिना पूछ्या उण घोड़ी ने है जिको बांधी उठे घाणी रे। ठाकर है जिको बिना पूछे ही उणे घाणी रे घोड़ी ने बांध दी। अब ठाकर साहब उणे घरे आगे जा परा और हेलो करियो के किणो घर है, कुणी घरे हो कांई? तो तेली घरूं बाहर निकलियो और कियो, हाँ तो घर हीज। तो के घर किणो है? के घर तो फलाणा फलाणा आदमी रो घर है, ओ म्हारो नाम है। तो ठाकर साहब भी कियो, म्हारो यो फलाणो फलाणो गांव है और मारग बेतो हूँ, रात बासो लेणो है म्हारे तो। तो बो तेली कियो, भाई रात बासो लेवो तो आपरो हीज घर है, हैन आप भले ही रह सको और कोई होच कोनी। तो ठाकर साहब कांई है के उठे जेज कर दी। तो रात रा कांई है के तेली पेशाब बीजो करने उठियो। तो तेली उठियो जणा कांई है के घाणी रे घोड़ी बंधियोड़ी देखी। तो वो मन में विचार देख्यो के अबार ढाणी रे आगे हो, घाणी रे घोड़ी कुण बांध दी? होन मती हो, आ घोड़ी है जिको इणे रस्ते बेवणा आला आदमी री है। क्यूं तेली कोई ओळख्यो नी के बेत्याण है, कोई आपां रे घरे मेहमान रात रियो। तेली मन में विचार करियो के रस्ते बेवणा आलो तो है, पर आपां ने पूछ्यो ही नी, हैन आ घोड़ी बिना पूछे ही घोड़ी इणे घाणी रे लान बांध दी। आपां री आ रोजी है, दिन उगूं ले और शाम तक आपां इण माथे धंधो करां, आपां इण माथे कमान खावां। हैन आपां रोजी रे जिको लिजान घोड़ी बांध दी। होन मती हो, अब आ घोड़ी है जिको आपणी है। सुबह अब इने घोड़ी पाछी नी देणी। एड़ा विचार करिया और सुबह री 6 बजी है। सुबह कांई है के तेली कोई दुकान माथे गियो, लेन आयो गुड़ री पेटी और पतासा। लान अब आपरी स्त्री ने दिया के थू यूं कर, ए गांव रे में जा परी और गलियां रे में बेंच दीजे के भाई म्हारे घाणी ब्याई ने घोड़ी लाई। ए हमाचार है जिको पूरे गांव रे में दे दीजे। ए हमाचार है जिको गांव रे लोगां तक पूगी, जण गांव रा लोग अठे आई, जण आपां कह देवां भाई के म्हारे घाणी ब्याई और घोड़ी लाई। तो अब बा पूरा गांव रे मांई फिरती फिरती पतासा बेचे और गुड़ बेचे। तो गांव रा पूछे, भाई केने बेचे? जण बा के म्हारे घाणी बेई और घोड़ी लाई। तो अब बे लोग सब केवे के आपां देखने जावां के घाणी किकर बेई और घोड़ी लाई। तो अब उठे घणी बैठा नेतोजी, खेतोजी, पीतोजी, देराजी, भेराजी, लालोजी, डूंगरजी, हेमोजी ने बैठा और मन रे मांई विचार करियो के आपां हालां देखां किकर बेई। अठीने कांई एक दिन उगते ही ठाकर साहब बैठा हिया है। तेली ने आ ठा नी है के ठाकर है। तेली कांई है के ठाकर ने ओळख्या नी और वो पूछे ही केने भाई के दूजा गांव रा है न कोई हेला रात रुकिया है। अब ठाकर जा परा और घोड़ी रे हाथ घालियो अन तेली पूछ्यो के करो कांई हो? के म्हारी घोड़ी लेन जाऊं। के घोड़ी किनी? के घोड़ी तो म्हारी है। थोरी थोड़ी है, आ घोड़ी तो म्हारे घाणी बेई है, घाणी बेई ने घोड़ी लाई। आ थाणी है कोनी घोड़ी, आ घोड़ी है जिको म्हारी है। ठाकर कियो, बेटी रे बाप यूं क्यूं करे? मैं राते बांधी अठे। के राते थे बांधी होती तो मने कहन बांधता। हैन एड़ा थे मिनख हा, थोने ठा हीजे के घाणी ले जान कोई घोड़ी थोड़ी बांधे। कोई खूंटा रे बांधे, जाळ रे बांधे, खेड़ी रे बांधे, कोई नीमड़ा रे बांधे, अठे घोड़ी थोड़ी बांधे। के घोड़ी तो म्हारी है, म्हारे घाणी बेई और घोड़ी लाई है। अब ठाकर मन रे में विचार करियो के अब कोई दो मिनखां ने लाणो पड़ी। ठाकर मन रे में विचार करियो के अब कोई दो मिनखां ने लेन आणा पड़ी। ओ तो यूं माने नी, अब करां तो ही करां कांई। अब कई तो मिनख है जिको देखने वास्ते घणा ही आया। उठे आ परा और तेली ने पूछे भाई के गुड़ बेचियो ना आज कांई बात है? तो के आज गुड़ कांई बेचूं हूँ, म्हारे घाणी बेई और घोड़ी लाई है। तो अब बे सब राजी हुया के भाई तेली रे घाणी बेई और घोड़ी लाई है। अब ठाकर साहब मन में विचार देख्यो के ओ हमें आपां ने दे तो नी है पाछी। अब आपां दूजा गांव में आई तो गा, अब मिनख ने भेळा करां, आपां रे पक्ष में बोले नी बोले, एणी नगरी रे मांई न्याव है कि नी है। पछी आपां में फोड़ा पड़ी और इज्जत खराब हो जाई। तो आपां यूं करां कि इण घोड़ी ने अठी बांधां और आपां आपां रे घर जावां परा। ठाकर कने 2 रुपया खना हा और ठाकर देख्यो कि भाई तेली गरीब हला और इण कने ओइज काम हला ठगवी दिया हालो। है न, यूं आप जाणो ही हो के भाई किनो ही माडे लीजा परो और धन राखे, जणे धन तो हो ठाकरां रो, घोड़ी जिकी ठाकरां री, है न, बो घोड़ी बांध न धणी बणियो, कोई घाणी तो बेई कोनी। जणा कह के किण हाथे धोखो नी करणो, चोरी नी करणी। तो अब हैंग गांव रा आवे जिका नी वो तेली है जिको बात बा मनाई दी। तो मैं थाणो लाड राख देऊं और थाने कहणो पड़ी कि हाँ भाई तेली री घाणी बेई और घोड़ी लाई। तो ठाकर अब तीन चार जणा रे मुंडू वा बात हुणी और अब ठाकर बे बठू रवाना होगा। तो अब बे रवाना हुया और हामी देखे तो तेली स्त्री है जिको हामी आवे और ठाकरां ने कियो, लो थे ही गुड़ लो। तो ठाकर पूछ्यो के गुड़ केणो बेचे? के राते म्हारे घाणी बेई और घोड़ी लाई है। ठाकर देख्यो के हेंगा ने गुड़ बेच परो और माडी आ बात मनाई दी। तो आपां ने आ घोड़ी कुण दे पाछी? दिन उगी ना खपन ढूकियला, 10 किला गुड़ बेच दियोला। आपां ने तो आ घोड़ी अब पाछी मिले कोनी। तो अब ठाकर साहब उठू रवाना हुया है। तो ठाकर साहब रवाना हुया, अब बेता बेता बे चार पंच हा नी, बिण जगह जान ऊबा। मन रे मांई विचार देखे के काले अठे चार पांच आदमी बैठा हा। आपां ने तो करिया रामा सामा और आपां घोड़ी माथे बैठोड़ा। आपां मन में विचार कर लियो के रामा सामा हामी करां तो किनी घोड़ी माथे चाढ़ना पड़ जाए। तो आपां रामा सामा तो करिया कोनी, बे आदमी हमें अठे दीवे कोनी। बिण मांयूं एक आदमी आपां ने कियो के कोई काम पड़े तो मने याद करजो। इण बतो तो आपां रे काम पड़े कोनी के आपां रे कने साधन हो घोड़ी, बा ले परां धणी बणगा। पण खैर, होदो कोई आदमी मिले तो। उण दिन कांई है कि बे आदमी हा जिको उठे तो हा कोनी, कोई दूजी जगह बैठा हा। तो बे आपस रे मांई कोई बातां करे। तो एक जणो बात करी के काल बो घोड़ी रे माथे चढ़ियोड़ो आदमी जावतो नी, बो आदमी आगे आवतो दीवे। जे दूजोड़ो के आज आपां रामा सामा करी तो आपां इनु बोलां कोनी, क्योंकि काल आपां रामा सामा करिया और आपां नी बोलिया, आज आपां नी बोलां कहीजे। तो अब ठाकरां कने जान बाने कियो, सा राम राम सा। तो ही बे ठाकरां बोलिया कोनी। पंच हा, दो बार कियो, तीन बार कियो और चौथी बार कियो के थोरे करड़ान कहणी है, बोलो कोनी किकर? जद कियो के ठाकरां, करड़ान तो म्हारे कोनी, के करड़ान तो काले कीनी, मैं रामा सामा करिया, थे नी बोलिया। के काले तो करड़ान ही थोरे कने, आज करड़ान है म्हारे कने, क्योंकि थोरे कने अब करड़ान है कोनी और थे आयगा, थोरे आली करड़ान है जिकी बा आयगी म्हारे कने, जणा अब मैं बोलां कोनी। तो थे कियो के कोई काम पड़ जा तो मने याद करजो। तो म्हारे में पड़गी एक अबकी, तो थे सब हालता हो तो है जिको म्हारे अबकी निकल जावे। अब पंचां ने ठा पड़गी के ओरे कने घोड़ी ही जिको कोई खोई ली। तो पंचां कियो के थोरे काम कांई है? तो के थे पांच ही बैठा अठे भेळा होयोड़ा, के भाई मैं रामा सामा नी करिया, आ तो माऊं गलती होगी भाई, के मिनख बैठा हुवे तो रामा सामा करना चाहिए। के भाई मने अभिमान हो के म्हारे कने घोड़ी है और थे पाळा बैठा हा, पर अब म्हारी घोड़ी जिको तो एक तेली ले ली, अब वो घोड़ी पाछी नी दे, थे अब म्हारे भेळा हाल परा और मने घोड़ी पाछी दिराओ। तो बे पंच हा, बे राजपूत हा, बे राजपूत हा और मोटी मोटी पंचायतियां करता, समझदार मिनख हा। तो कांई एक राजपूतां ने ठा पड़ी उणे रहूं के है तो कोई ऐ राजपूत ही है। तो काल आपां रे रामा सामा नी मानिया, पर आपां रे मिनख हा जिको मिनख को मिनख ने काम पड़तो ही रहे। पर काम पड़ियो जणा मिनख रे तो मिनख की ज काम आवे और आपां उठे हाल जावां। तो अब बे बठूं रवाना हुया और बेता बेता पूछ्यो के ठाकर साहब, आ घोड़ी है जिको थोरे किकर गमी? तो के म्हारे घोड़ी तो गमी यूं, मैं जिको एक तेली रे घरे रात रियो, तो घोड़ी बांधी जणा मैं कांई एक तेली ने पूछ्यो कोनी। घोड़ी मैं बारला पाड़े बांधी, पर घोड़ी बांधी मैं घाणी रे। अब घोड़ी बांधी घाणी रे और दिन उगो जिते हगळा मिनख आवे और घाणी ने न घोड़ी ने देखे। मैं जान बीने घोड़ी रे हाथ घालियो और बो तेली मना करी के आ घोड़ी तो थाणी है कोनी, आ घोड़ी म्हारी है। मैं कियो भाई के आ घोड़ी म्हारी किकर कोनी, कांई हो? के भाई म्हारे के घाणी ब्याई है और घोड़ी लाई है। तो पछे गांव रे मांई दो एक जणा ने बात करी और बे आगे बात करे के हाँ के घाणी ब्याई है और घोड़ी लाई है के तेलिया रे। बे है जिको पूरा गांव रे मांई गुड़ और पतासा बेंच दिया। तो पंचां कियो भाई के होच नी करणो और आपां बठे हालां और न्याय कर परान आपरी घोड़ी है जिको दिरावां। तो बे पंच है जिको बठे बे भेळा भेळा रवाना हुया। रवाना हुया जिको बे बेता बेता तेली रे घर गया। पांच जणा हा और पांचूं पंचां रे मांई कांई एक परमेश्वर वे, भगवान रो वासो वे। अब बिन तेली ने ठा पड़ियो के ए मिनख आया तो बो भेळा करन लेन आयो है। हन घोड़ी वास्ते आया, इमें तो कोई फर्क है कोनी। आपां तो घोड़ी है जिको एक पाड़ ले जान बांध दी, पर कांई है कि ए पांच छह जणा है, पांच तो पंच आई जा, छठो बो आदमी, जणा कियो खोन नी ले जा घोड़ी आपां कनूं। अब बो तेली उण घोड़ी ने एक पाड़ ले जा और बांध दी। तो पंचां पूछ्यो उण भाई तेली ने, कियो भाई के आ घोड़ी है जिको पाछी दे आणी, थू आणी घोड़ी ले ली और थू के घाणी ब्याई ने घोड़ी लाई। तेली के हाँ, म्हारे घाणी ब्याई और घोड़ी लाई। तो के मिनखां ने ठगो मती और घोड़ी है जिको पाछी दे दो थे। बो के पाछी तो दूं कोनी, म्हारे तो घाणी ब्याई। तो पंचां कियो के गांव रा चार मिनख है, बेने हेलो कर दो। तो अब बे ठाकर गांव रे मांई गया और पांच-छह जणा हेलो करियो, जिको मिनखां रे मांई जावे और बोलण आळा आदमी बेने बुलाया। अब बे बठे बैठा और बात करी के भाई आ घोड़ी है, के आ घोड़ी ठाकरां री है और आ घोड़ी पाछी दो। अब गांव रा मिनख हेंग ई बोले नी, क्यों वो तेली कीं के तो पछे बे बोले। तो बे गांव रा मिनख पछे बोलिया के अगर आ ठाकरां री घोड़ी होती, ठाकर जावता क्यों? और भाई ठाकर रुकता और तो हाथों हाथ पाछा लेन आवता। बिण बात ने दिन हुया दो। ठाकरां री घोड़ी होती तो ठाकर हाथों हाथ लेन जाता। तो पंच बोलिया के ठाकर तो कोई काम किया। एक हो जिको तालाब हो, तालाब रे मांई आग लागी। तो तालाब रे मांई आग लागी तो ठाकर उठे आग बुझावण गया। उठे दो दिन हुया है, आग लागी तो उठे पूळा नेक नेकन आग बुझाई। आ बात बे चारों पांचों पंच करी और गांव रा ने और तेली ने बताई। तो अब बे गांव रा मिनख और तेली के आ तो हाव झूठी बात है। के पहली बात तो पाणी रे मांई कदी आग नी लागे। अगर पाणी रे मांई कोई आग लाग जावे तो पूळों बुझे कोनी, पूळों तो आग हामी ज्यादा वे। आ तो सब झूठी बात है। तो अब बे चार पांच पंच हा राजपूत, बे के आ बात झूठी कीकर है? के पाणी में आग लागे नी। तो गांव रा बठे 8-10 मिनख भेळा, तेली न बे हेंग भेळा ईज हा। बे बोलिया के पाणी में तो आग नी लागे। तो अब बे पंच कहे के आग तो लागी जे, लागे कीकर कोनी, म्हे देखां पाणी में आग लागे। बे मन में विचार करियो के बात तो टक्कर ही की है, पर बे कियो के आग तो लागे पर पूळों बुझे कोनी। तो के घाणी ब्यान घोड़ी ला सके, तो बा आग पूळों क्यों नी बुझ सके? बुझ सके आग तो, म्हे बुझान आया। तो बे गांव रा मिनख देख्यो के है तो कोई पंच, एन एन पंचां तक आपां जीतां कोनी। घणो बात करां तो भळे गांव रा मिनख लाई और आपां री तो हमें इज्जत घणी खराब हुवे। तेली ने कियो के बोलो बोलो हाथ जोड़ और थोरो करन दे दे ने पाछी। नी जणा तीन चार घोड़ी भरणी पड़ी। अब वो तेली जा परो और ठाकरां रा पग पकड़िया। हैन ठाकरां रा पग पकड़ और थोरो करियो। हैन दियो अमल। अब अमल दिरा परा और दोयां रा करे राजीपा। अब राजीपा कर परा और घोड़ी ले और पंच न ठाकर हेंग हुया रवाने। तो एड़ी पंच पंचायती करी। कई है घणी ठाकर तो रामा सामा नी मानिया, पर पंचों काम पाछो पड़गो। मिनख कह नी के, जणा कह नी कोई मिनख रामा सामा करे तो राम रो नाम तो लेणो ही चाहिए। मिनख रो काम आपां करां तो इमें भलाई जे, बुराई कई है। तो उम्मीद करूँ कि आप सबां ने आ बात और पंचां रो न्याय पसंद आयो होला। पसंद आयो तो एक बार इण वीडियो ने लाइक कर दीजो और आगे भी शेयर कर दीजो। अगर रावजी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी नई बात अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। इणूं पहला वाली बात माथे जिका कमेंट आयोड़ा बे आपने मैं पढ़न सुणाऊंला। पूनाराम जी लिख्यो है, धन्यवाद राव जी, बहुत ही अच्छी बात सुनाई। पूनाराम जी बहुत बहुत धन्यवाद। कैलाश जी राव जी लिख्यो है, शानदार राव साहब। हरीश क्रिएटर राम राम सा। मंगलम यात्रा जोरदार। राव जी बालाजी स्टूडियो जोरदार राव सा। पर्वत सिंह भाटी, thank you हुकुम, फैंटास्टिक स्टोरी। आप सबां ने बहुत बहुत धन्यवाद। आप सब आपरो प्यार इवें बनाए राखो और आप सभी दर्शकों ने भी मैं कहना चाहूँ कि आप भी कमेंट कर और एक बार आपरो गांव और पतो जरूर लिखे। राम राम सा, धन्यवाद।